वाहिगुरु फाउंडेशन के दोस्तनि जो इंतहाई शुक्रगुज़ार आहियां जो हिन ख़ूबसूरत महफ़िल में मूंखे नींद ॾिनी, मूंखे आनर ॾिनो। वाहिगुरु फाउंडेशन के सदर नारायण दास मोलाई ऐं समूरनि नवनि उहिदेदारनि खे पंहिंजी तरफ़ां लख लख वाधायूं ॾियां थो। तमामु हिकिड़ी सुठी रवायत रखी वई आहे त हिकिड़ी पंहिंजे ऑर्गेनाइज़ेशन जी हिकिड़ो तारीफ़ बि थियो ऐं इहा ख़बर बि पई त इहे असांजा नवां उहिदेदार आहिनि। प्रोग्राम में मूंसां गॾु आयल काका डॉक्टर सुरूमल दिनाणी, सामनदास विदाणी ऐं हिन स्टेज ते वेठल असांजी दरबार गुरु नानक साहिब दरबार जो गादी नशीन भाऊ अर्जनदास उदासी हिते मौजूदु आहे। हिते असांजी पार्टी जो सीनियर अॻवान मुंहिंजो दोस्त साथी डॉक्टर श्याम सुंदर आडवाणी साहब मौजूदु आहे। हिते असांजा पूज मुखी साहिबान भी वेठल आहिनि। हिन तक़रीब में कोहिस्तान जो समाजिक सुधारक ऐं तमामु घणी हेल्थ में उनजी शेवा, सियासत में उनजो हिकिड़ो पॉजिटिव किरदारु डॉक्टर भवनदास हेमराजाणी भी मौजूदु आहे। हिते असांजे विच में कोहिस्तान जो समाजिक सुधारक हिकिड़ो सुठो बिज़नेसमैन सामनदास देवनाणी भी मौजूदु आहे। हिते हिन तक़रीब में पीपल्स पार्टी जा अॻवान डॉक्टर राकेश कुमार, मां भगवान दास कोहिस्तानी भी मौजूदु आहिनि। हिन तक़रीब में असांजा सहाफ़ी थाणो बुला खान जा सहाफ़ी, प्रेस क्लब थाणो बुला खान जा सहाफ़ी गुलाम मुस्तफ़ा मेमण, प्रेस क्लब जो सदर इम्तियाज़ मंगनार, साईं सरवर खासकेली, गागनदास, साईं शहबाज उमराणी, घनश्याम दास सामनाणी ऐं ॿिया सहाफ़ी भी मौजूदु आहिनि। हिन तक़रीब में असांजो PTI जो दोस्त, असांजो पुराणो दोस्त आलमचंद विदाणी भी मौजूदु आहे, मुखी साहब आहे खटे जो, ऐं डॉक्टर नारोमल ऐं ॿिया असांजा वोक सथ जा दोस्त डॉक्टर केतनमल सामनाणी जेको मुंहिंजो वॾो भी आहे, मुंहिंजो दोस्त भी आहे, भाउ भी आहे। डॉक्टर साईं दीवान लेखराज साहब वोक सथ जा सीनियर अॻवान ऐं वोक सथ जा ही असांजा मामा चेयरमैन विष्णुमल सामराणी भी हिते मौजूदु आहे ऐं भवनदास टिकियाणी ऐं गुरु नानक शाह मंडली जा दोस्त आसूमल केवलाणी, असांजा हितां जा रागी रमेश कुमार राई, बाबू गेई ऐं ॿिया महाराज स्वामी साहब भी मौजूदु आहे। नालो को रहिजी वञा, माफ़ी थो वठां, मुंहिंजे लाइ सभु मोहतरम आहियो, सभु मौजूदु आहियो, सभु पंहिंजा आहियो। सो ॻाल्हि जी शुरूआति कयूं। ऐं सम्झां थो असांजे ज़िंदगी जो सफ़र भी जीअं आलमचंद ॻाल्हि कई त मुंहिंजी जेको सियासी समाजी या धर्मी जेकी शुरूआति हुई उहो असांजो प्लेटफॉर्म गुरु नानक शाह मंडली हुई। असां नंढा हुआसीं उन ऑर्गेनाइज़ेशन में, उन डिसिप्लिन में जिते काका शामूमल, लीलोमल, काका गोरमल ऐं असांजा उते डॉक्टर फगड़ जी जेके शुरूआति करे विया उन्हनि जी असांखे आशीर्वाद हुई। आसूमल ऐं इन्हनि जे असां अॻवाणी में सरवाणी में ऐं बाबा नानक राम जंहिं उनजो बुनियादु विधो असांजो तमामु मान अज़ीम शख़्सियत आहिनि असांजे दरबार जी, कोहिस्तान जी। सभु उन्हनि खां सिखिया, पोइ उन्हनि असांखे सेखारियो, उन्हनि खां सिखंदा सिखंदा असीं समाजी प्लेटफॉर्म ते, सियासी प्लेटफॉर्म ते पहुता आहियूं। ऐं सम्झां थो ही वाहिगुरु फाउंडेशन जो जेको बुनियादु आहे इहो भी हिकिड़ी नंढिड़ो मंच आहे। जीअं दोस्तनि ॻाल्हि कई त पहिरीं 4 ॼणा हुआ, हाणे 45 ॼणा आहिनि। जीअं डॉक्टर भवन साहब ॻाल्हि कई त इहे 500। त आउं सम्झां थो माण्हू हिकिड़ो भी हुजे, वोक सथ जेको अॼुकल्ह डिस्कस भी थींदो ऐं उनजी शेवा भी आहे, उनजो कमु भी आहे, उनजी शुरूआति भी हिकिड़े ई शख़्स कई। त उहो तव्हां ॾिठो त उन हिकिड़े शख़्स खां उन हिकिड़े इदारे में तब्दील थियो। उन इदारो
कोहिस्तान में आयो अॼु आलमचंद जी ॻाल्हि कई या सॼी सिंध में असांखे दोस्त कंदा आहिनि त वोक सथ जेकॾहिं कंदकोट में इशू थिए थो उहो मुज़ाहिरो नथी करे, जेकॾहिं थटपाकर में दोदे बील जो मसइलो थिए थो त वोक सथ नथी ॻाल्हाए, त इहा हिकिड़ी कामयाबी आहे त इहो इदारो सॼी सिंध उनखे ऑन करे थी। इहो हिकिड़ो शख़्स हो, हिकिड़ो सॼी सिंध उनखे चए थी वोक हिकिड़ो समाजी इदारो आहे। त ईअं ई इदारा ठहंदा आहिनि ऐं इदारा ठहंदा बि आहिनि, इदारा ठहंदा बि आहिनि ऐं दुनिया में इहो कॾहिं बि इहो आख़िरी कोन्हे जेको इदारो ठहियो पर उहो हलंदो रहंदो। इदारा ठहंदा, इदारनि मां फ़र्द ठहंदा, पोइ फ़र्द उहे गॾिजी हिकिड़ी तहरीक ठहंदा आहिनि ऐं आउं सम्झां थो कोहिस्तान जो माज़ी ॾिसिजे, स्टूडेंट वेलफेयर एसोसिएशन हुजनि, गुरु नानक शेवा मंडली हुजे, गुरु मंगलपुर शेवा मंडली हुजे, उन पोइ गुरु संगीत सेवा मंडली आई, ऐं सरी में गुरु नानक शेवा मंडली, गुरु संगीत सेवा मंडली, बागपुरी शेवा मंडली, उन्हनि जो हिकिड़ो वॾो रोल आहे। उन्हनि कोहिस्तान में भले उहो मज़हबी ड्रामा कंदा, धर्मी ड्रामा, समाजी ड्रामा, पर उन मां ई सभु असीं पैदा थिया आहियूं। ऐं सम्झां थो उन्हनि जूं शेवाऊं आहिनि, उन्हनि भक्तनि जूं, उन्हनि समाजिक सुधारनि जूं। हिकिड़ो सुवालु जेको मूंखां इस्लामाबाद में बि थिए थो, जीअं साईं आलमचंद ॻाल्हि कई, सिंध में बि थिए थो, त कोहिस्तान में इहो आख़िर छा आहे जो हेतिरा माण्हू सियासत में बि कामयाबु आहिनि, कारोबार में बि कामयाबु आहिनि, समाज में बि कामयाबु आहिनि, ॿियनि शोबनि में, हेल्थ में उन्हनि जो किरदारु आहे। असां आगा खान में वञूं, डॉक्टर प्रेम, डॉक्टर भोजो, तमामु हिकिड़ो असांखे सॼी सिंध मां माण्हू फ़ोन कंदा आहिनि त हिकिड़ी अपॉइंटमेंट वठी ॾियो डॉक्टर प्रेम जी या डॉक्टर भोजे जी। ऐं सम्झो 4 महीना हिकिड़ी अपॉइंटमेंट आगा खान जी वठण जो वॾो मसइलो हूंदो आहे, पर असीं हुनखे हिकिड़े मैसेज ते जॾहिं कंदा आहियूं त उहो असांखे रिप्लाई कंदा आहिनि। ऐं सम्झा इहो असासो आहे असांजे कोहिस्तान जो डॉक्टर जेके आहे, त उहो असां पुछंदा आहियूं त छा आहे। त आउं सम्झां थो ऐं अव्हांखे बि इहा ॻाल्हि करणु खपे, धरतीअ सां इश्क सभिनी जो आहे। जेके बि असां सिंध में रहूं था 6 करोड़, सिंधी हुजूं, उर्दू ॻाल्हाईंदड़ हुजूं, पंजाबी ॻाल्हाईंदड़ हुजूं, ॿियनि सूबनि में हर माण्हूअ जो धरतीअ सां इश्क हूंदो आहे। पर आउं सम्झां थो असां सिंधी हिंदूअ जो धरतीअ सां इश्क आहे, उन इश्क सां गॾु हिकिड़ी वफ़ादारी बि आहे पंहिंजी धरती सां। तव्हां ॾिठो 1947 में सॼी सिंध मां जेके जॾहिं हालात ख़राबु थिया इंडिया पाकिस्तान जा, उन जे वजूद में न ॿई मुल्क, हालात ख़राबु थिया, जेकी बेवतनी थी, जेके लॾ बॾाण थी, त असांजे कोहिस्तान मां एतिरी लॾ बॾाण न थी। मां सम्झां थो अटे में लूणु बराबरि, माना चंद माण्हू या चंद ख़ानदान विया। उनजो सबबु इहो जेको असां ॿुधो आहे, मुंहिंजा ॾाॾा भोजूमल, वेसीमल, पेसूमल जी ॻाल्हि कंदा, हू पंहिंजी सरीअ जी जेके जॻहियूं हुयूं उहे छॾे आया हुआ। हुननि इहो फ़ैसिलो कयो त असां पाकिस्तान छॾियूं था। हुननि पंहिंजी ज़मीन उते ॾेई छॾी उतां जे ॿियनि मुक़ामी माण्हुनि खे। पर कोहिस्तान में हिकिड़ो मलिक खान पालानी हो, ॿियो मलिक सिकंदर खान हो, टियों हैदराबाद में काज़ी अकबर हो। उन्हनि जी कोशिशि हुई त कोहिस्तान जा हिंदू न लॾी, ऐं उहे अॼु उन्हनि जे आशीर्वाद सां, उन्हनि जे साथ सां, उन्हनि जी सचाई सां हिते असां मौजूदु आहियूं। त असांजी जेके सभ खां वधीक जेकी कामयाबी आहे उनजो सबबु इहो आहे त असांजो धरतीअ सां इश्क आहे ऐं धरती पंहिंजे माण्हुनि सां वफ़ादारी आहे, पंहिंजे मोहबत आहे असांखे। असां सचाई सां कमु कयूं था, ॿिया बि कंदा हूंदा, सुठा शाइर बि आहिनि, सुठा डॉक्टर आहिनि सिंध में, पाकिस्तान में सुठा सियासतदान आहिनि, असां खां वधीक कमु कंदड़ माण्हू आहिनि, सुठा बिज़नेसमैन आहिनि। ईअं न आहे त सिर्फ़ु कोहिस्तान जा आहिनि, त कोहिस्तानी ज़ाहिर बि अलॻि सुञाणप सां कराईंदो तॾहिं इहो सुवालु उथे थो। पर मां सम्झां थो त सिंध में ॿिया बि, पाकिस्तान में ॿिया बि हिकिड़ा मुतरक किरदार बि रहिया आहिनि, उन्हनि जूं ख़िदमतूं आहिनि। राणा भॻवान दास जहिड़ियूं अज़ीम शख़्सियतूं, जजो, अहिड़ा वॾा नाला बि आहिनि। ईअं न आहे त को सिर्फ़ु हिते, उते बि आहिनि, पर असीं हिते सभु मौजूदु आहियूं। असांखे ॾुख थिए थो, सुख थिए थो, तकलीफ़ थिए थी, असां हिते रहूं था, असां पंहिंजूं ग़मियूं ख़ुशियूं हिते कयूं था। असांखे किथे बि असांजो जेकॾहिं हींअर जॾहिं हिते कोविड थी, तव्हां ॾिठो त तानो अहमद खान जी पहचान खे साना जे दोस्तनि पंहिंजो हुतां सामान मोकिलियो, त हुनमें घणा ई जेके छोकिरनि जेके डोनर हुआ उहे कोहिस्तान जा हुआ, ॿिया बि दोस्त हुआ सिंध सॼी मां जेके उते रहनि था, अमेरिका में, कैनेडा में। पर आउं चवंदो उन जज़्बे खे सलाम आहे, उनजे इश्क खे सलाम आहे, जेके उते तरक़ी याफ़्ता दुनिया में वेही बि पंहिंजे माण्हू माण्हुनि जो ॾुख नथा ॾिसनि। इहा असांजी कमेंटमेंट आहे हिन धरतीअ सां, हिन धरती जे माण्हुनि सां। ऐं ॿी वॾी ॻाल्हि इहा आहे त असां मोहबत सां रहूं था।
तव्हां ही ॾिसो वाहिगुरु फाउंडेशन जो तकरीब हुई उनजी आगाज़ तलावत सां कयो वियो। इहो असांजे लाइ सआदत आहे, इहो असांजे लाइ मां सम्झां थो मज़हबी हमायगी खां वधीक इन जो ॿियो को सबूत ई न आहे। असां हिक ॿिए जे मज़हबनि जो, हिक ॿिए जे रवायतुनि जो, हिक ॿिए जे क़दरनि जो एतिराम कयूं था। इहो ई सबबु आहे जो असांजे मुख़्तलिफ़ पार्टियुनि में रही करे असांजा सियासी इख़्तिलाफ़ कंहिं माण्हू सां हुजनि, कंहिं पार्टी सां हुजनि, उहो पंहिंजी जॻह ते, पर असांजो ज़ात सां कंहिंसां जहिड़ो न आहे। ऐं मूंखे माण्हू चवंदा आहिनि, ऐं चवंदो कॾहिं ज़ाती जहिड़ो कंहिंसां न आहे रखिबो। पॉलिसियूं, पार्टियूं, सियासत, इहे सभु शयूं कबियूं, इलेक्शनूं कबियूं, उहो पंहिंजी जॻह ते, पर एतिराम कबो, इज़त कबी, इख़्तिलाफ़ सां ॻाल्हाइबो, कंहिंजी इंसल्ट न कबी, कंहिं ते ज़ाती हमिलो न कबो। आउं सम्झां थो उहा ई कामयाबी आहे ऐं असांखे अॻियां ईअं ई वधी सघूं था। असांखे पंहिंजे जेके हितां जा सियासतदान आहिनि, जेके समाजिक सुधारक आहिनि, उन्हनि जी इज़त करणु खपे। हर माण्हूअ जो हिते कंट्रीब्यूशन हिन कोस्तान लाइ। तव्हां सिंध जे ॿियनि शहरनि में, हर सॼे पाकिस्तान में मसइला, हीअ न आहे सिंध में मसइला। केरु न असां शीशे घर में रहूं था, न ॿिया रहनि था, पर असां वटि अमन आहे, सुकून आहे, मोहबत आहे ऐं मां सम्झां थो इहो हिकु वॾी गॉड गिफ्ट आहे ऐं इहो असांखे क़ाइमु रखणु खपे। भले सियासी पंहिंजा इख़्तिलाफ़ रखजनि, हर सियासी अॻुवान खे बि पंहिंजो सोचे सम्झी ॻाल्हाइणु खपे, बर्दाश्त हुजणु खपे। अॼुकल्ह के दोस्त चवंदा जी ॻाल्हि जी सोशल मीडिया ते डॉक्टर साहिबु ॻाल्हि कई। आउं त सम्झां थो त सोशल मीडिया ते थोड़वागी बि आहे ऐं सिखण जो हिकिड़ो फोरम भी है। तव्हां सुठो सिखी सघो था। हीउ जेको तव्हां वाहिगुरु फाउंडेशन छाजे करे आउं सम्झां सोशल व्हाट्सएप ग्रुप न हुजे त तव्हांजो इहो वाहिगुरु फाउंडेशन एतिरो कमु न करे सघे। तव्हां किथे वेठो पर तव्हांखे गॾे छॾियो अथनि। सोशल मीडिया में पॉज़िटिव भी शयूं तव्हां सिखी सघो था, पॉज़िटिव कमु करे सघो था। तव्हां हिक ॿिए जी इज़त कयो, एतिराम कयो। अगरि सच केरु लिखे थो, आऊं पोस्तान समेत मुझे सिंध पाकिस्तान सॼे जिते भी हिंदू बिरादरी हुजे, मुस्लमान सिंधी दोस्त हुजनि, आउं चवंदो आहियां मूं ते जेकॾहिं का मुंहिंजी कोताही आहे, मुंहिंजी सियासी का ग़लती आहे या मुंहिंजो को कमु को सुठो न आहे त बिल्कुलु लिखो मूं ते। मां चवां थो लिखो ऐं तव्हांखे हक़ आहे। हर माण्हू खे लिखणु खपे। माण्हू असां पब्लिक जा नुमाइंदा आहियूं। असांखे पार्टियूं ही उहिदा ॾियनि थियूं, पार्टियूं हिननि मुनसिफ़नि ते विहारीनि थियूं। इहो इन लाइ नथा विहारनि त असां वॾेरा थी वञूं, असां माना हिकिड़ा अहिड़ा किरदार ॾे जेको असांखे को नालो न खणी सघे। उहे इन लाइ ॾियनि त उहे अवाम जी ख़िदमत कनि, माण्हुनि जी ख़िदमत कनि, माण्हुनि जे दिलि जी तर्जुमानी कनि। त आउं त पंहिंजे तरफ़ां हर कोस्तानी भाउ खे, सिंध जे दोस्त खे, जेको बि मूं में का मुंहिंजे किरदार में सियासी कोरे में का कमी कोताही आहे त इहो प्लेटफॉर्म खुलियलु आहे। आउं उनखे दिलि सां क़बूल कंदुसि। आउं उन नाराज़गी कंदो आहियां न को। आउं सम्झां थो त इहो बिल्कुलु करणु खपे, सच चवणु खपे, सच लिखणु खपे, पर हिकिड़े हद में, हिकिड़े दायरे में, ऐं एतिरो कजे जो पाण बर्दाश्त करे सघे। एतिरो ज़रूरु करणु खपे। ऐं हीउ जेको व्हाट्सएप ग्रुप आहिनि, हीउ उहो छा आहे, हीउ 45 ॼणा सॼी सिंध में वेठा आहिनि। इहो तव्हांखे व्हाट्सएप ग्रुप जे करे तव्हां गॾु आहियो। तव्हां पंहिंजा मसइला फाउंडर ग्रुप ते, ॿियनि ग्रुपनि ते वेही शेयर कयो था। हीउ तव्हांजो सॼो हिकिड़ो कोस्तान जा सॼी पाकिस्तान तव्हांखे व्हाट्सएप ग्रुप में गॾे छॾियो। हीउ सॼी दुनिया जेको ॻोठ थी वई आहे। त इहो सोशल मीडिया जो इनकलाब आहे। त इन सोशल मीडिया खे असांखे सम्झणो पवंदो, असांखे सेफ धारणी पवंदी, असांखे ॿुधण जो हौसलो रखणो पवंदो। ऐं उहो जॾहिं असां धारींदासीं, असांजा पॉज़िटिव इदारा बि ठहंदा, पॉज़िटिव सियासतदान बि ईंदा, सुठा समाजिक सुधारक भी पैदा थींदा, सुठा रागी पैदा थींदा, नओं टैलेंट ईंदो। ही जेकी एजुकेशन आहे ऑनलाइन थी वई आहे, इहो बि तव्हांजी अगरि सोशल मीडिया न हुजे या ऑनलाइन न हुजनि त तव्हां कीअं ई तइलीम अॼु हासिलु करे सघो। अॼु अमेरिका में को टेस्ट थिए थो, माण्हू हितां गुलाखाना वेही उहो टेस्ट ॾिए थो, उनजो पंधु बची वियो। अॼु ही जेके वॾियूं वॾियूं कॉन्फ्रेंसूं थियनि थियूं, UN जा इजलास थियनि था, अफ़गानिस्तान जा हालात ख़राब आहिनि। अॻे जॾहिं मुल्क जा लीडर वेंदा हुआ, क़ाइदीन वेंदा हुआ, वॾा ख़र्च थींदा, पर हाणे तव्हां ॾिठो त ऑनलाइन हुनखे गॾे छॾियो। 5 मिंटनि में मीटिंग अरेंज थिए थी, त उहो सॼी सोशल हुनजे ऑनलाइन ते सॼो मतिलबु हुनखे कयो थो वञे। त हिन जो पॉज़िटिव शयूं बि आहिनि, उहे बि असांखे मतिलबु हुनजो पैसो बि असांजो बचे पियो, वक़्तु बि असांजो बचे पियो। वाहिगुरु फाउंडेशन जा जेके नौजवान आहिनि, मूंखे हिननि जे जज़्बे, हिननि जे डिसिप्लिन खे आउं सलाम पेश कयां थो।
हिन तमामु हिकिड़ो ख़ूबसूरत प्रोग्राम मूंखे हरी कारवाणी फ़ोन कई, हरी दोस्त है पुराणो, त पैसो बि मुंहिंजी कंपनी में भरींदो, त मूंखे चयईं त जेको सो असीं अचूं था टाइम वठणु। मुंहिंजो पोइ तूं मूं वटि टाइम वठणु अचे त पोइ मूं में ॿियनि में फ़र्क़ु कहिड़ो हो? तव्हां डेट ॾियो, आउं पाण पहुची वियो। आउं सम्झां थो असां सभु पंहिंजा पाण में को बि नंढो वॾो चीफ गेस्ट आनर का असांखे प्रोटोकॉल जी ज़रूरत कोन्हे, हिक ॿिए जी असांखे इज़त करणु खपे। जेको जेकॾहिं वाहिगुरु फाउंडेशन को कारनामो करे थी त असांखे उनखे एप्रिशिएट करणु खपे। असां वोक अगरि को कमु कयो असां हमेशह एप्रिशिएट कयो, सॼी सिंध में कयो, पाकिस्तान में कयो। ईअं को ॿियो बि को शख़्स करे थो कमु त उनखे एप्रिशिएट करणु। सामंता देवनाणी मुंहिंजी सदाई रहनुमाई कंदो रहियो आहे, रहनुमाई कंदो रहियो, साथ बि ॾींदो रहियो आहे ऐं सच बि चवंदो आहे। अॼु जे मसइले जी निशानदी कई सामंता, मुंहिंजी क़ौमी असेंबली जे 5 या 6 महीने में मूं इहो मामिलो उथारियो, उनजी तकरीर बि मूं वटि रिकॉर्ड ते पई आहे ऐं वफ़ाक़ी वज़ीर जेको मुराद सईद उनजो नोटिस बि वरितो। मुस्तफ़ा मेमन भी शायद है, उन खां पोइ 2 दफ़ा ॿियनि दोस्तनि भी ॻाल्हायो पर उन ते अमल दरामद न थियो। ही जेके असांजा नाला जेके हबकान सही ग़लति लिखियल हुआ उन जे लाइ बि मूं ॻाल्हायो त हीअ असांजी जेकी सिंधी ॿोली आहे उनखे तव्हां बिगाड़ियो न। तव्हां हीअ जेको तकड़ में तव्हां नाला लिखी जॾहिं असांजे शिनाख़्त लिखी उनखे तब्दील करे उन लाइ बि मूं क़ौमी असेंबली में ॻाल्हायो। साल थी वियो, उन समूरनि बोर्डनि खे मिटाए थो वियो नालनि ग़लतनि खे, जे ग़लति नाला लिखियल आहे, पर सही लिखण लाइ अञा ताईं कॾहिं कहिड़ो जेको सो हुकुम थो थिए, कॾहिं कहिड़ो हुकुम थो थिए, नेठियो थींदो। तो इहो मामिलो बिल्कुलु मुंहिंजे नज़र में आहे, ॿियनि दोस्तनि जे नज़र में आहे, असीं कोशिशि कंदासीं। आऊं अॼु ॾींहं ते 3 सालनि में कंहिं बि वफ़ाक़ी वज़ीर जी ऑफिस, कंहिं सेक्रेटरी जी ऑफिस में न वियो आहियां सवाइ नादरा जे ऐं ॿियो ही मुराद सईद क़ौमी असेंबली। मां 2 दफ़ा हुनखे गुज़ारिश कई त ये बड़ा हमारा मसला है, हिते केतिरा ई माण्हू इन जो अजल जो शिकार थी विया आहिनि, हिकिड़ो नंढड़ो मामूली कमु आहे। असल में हीउ जेको सामंदार ॻाल्हि कई मोटरवे न आहे, मोटरवे बिल्कुलु इन जो अलॻि ठहिणो हो ऐं ठहंदो, पर ही उन तकड़ में छाकाणि त ही M9 जेको ठहियो हिते कमु करण जी वॾी तकलीफ़ हूंदी, इन ठीको FWO खे ॾिनो वियो ऐं FWO केतिरो ताक़तवर आहे ऐं वधीक कोन थो ॻाल्हायां, उन्हनि न सर्विस रोड ठाहियो न जेको ॿियो बक़ाया कमु आहे उहो करे सघियो। साॻियो सखर मुल्तान मोटरवे जेको चाइना ठाहियो, जेके बि कल्ह बि मूंखे असांजा हिते करतारपुर विया पिए दोस्त, ॿियनि पार्टियुनि जा जॾहिं असांखे हुते मिलंदा आहिनि चवंदासीं नवाज़ शरीफ़ खे दुआऊं कंदा आहियूं त उहो मोटरवे सखर मुल्तान हुजे या मुल्तान खां लाहौर ऐं इस्लामाबाद जो मोटरवे, उहो जो पंधु असांजो 6 कलाकनि में थींदो उहो 3 कलाकनि में थींदो। सो बिल्कुलु इहो अलॻि मोटरवे ठहंदो। हाणे सखर ऐं मुल्तान, सखर ऐं हैदराबाद मोटरवे जो इन जेको नवाज़ शरीफ़ साहिबु पंहिंजे हुकूमत में उन फिज़िबिलिटी फाइनल कई हुई, उनजो बि हाणे टेंडर थियण वारो आहे, उहो ठहंदो। ऐं हीअ 7 खां हिकिड़ी स्कीम आहे हिननि जी, CM बि चवे थो ऐं मूंखे उमेदु आहे त हिन जेकी बजट आहे सिंध हुकूमत ज्ञानचंद ईसराणी जेकी तकरीर कई, मूं हुनखे फ़ोन करे एप्रिशिएट कयो, छाकाणि हुन पंहिंजे इलाइक़े जूं कोहिस्तान जूं तमामु घणियूं स्कीमूं रखियूं। लालचंद उकराणी तमामु सुठियूं स्कीमूं ॾिनियूं ऐं अॻे बि हिते सुठा डॉक्टर मोहनलाल हुजे, डॉक्टर दयाराम हुजे, मतिलबु असद सिकंदर साहिबु हुजे, जॾहिं बि केरु पावर में आयो उन्हनि हिन धरतीअ जी हिन ॻोठ जी ख़िदमत कई, ख़ासि करे पंहिंजी जॻह ते मैदान में कभी सियासी मुखालफ़त सियासी जलसे में कभी। पर आउं सम्झां थो जेको कमु हिते जिन कयो आहे, सुठा पार्लियामेंटरनि थिया आहिनि, सुठा समाजिक सुधार थिया आहिनि, उन्हनि खे एप्रिशिएट करणु खपे जिन हीउ कयो। अॼु आउं दमात में वियुसि त उतो बि चवंदा सरी ऐं बुलाखान जो जेको रोड आहे उनजो बि फाइनल थियो, त जॾहिं सरी ऐं बुलाखान जो रोड ठहे थो त आउं सम्झां थो सरी ऐं बुलाखान गॾिजी वेंदा। सो रोडनि जी ज़रूरत आहे। मूं बिलावल भुट्टो साहिब खे बजट सेशन में चयो, जीअं डॉक्टर जी ॻाल्हि निकिती, डॉक्टर विशन असांजो बि दोस्त हो नंढपण जो, राकेश वेठो, मोती, हरेश, असांजो तमामु प्यारो दोस्त हो। मूं हुनखे ॿुधायो त जेकी थाणो बुलाखान तालका हॉस्पिटल आहे उनमें डॉक्टर सुरूमल हुजे या डॉक्टर भवनदास, डॉक्टर टेकचंद या नारो मिले, हिननि जी तमामु ख़िदमतूं आहिनि। आउं हुन ते तनक़ीद कोन कंदुसि, हुननि पंहिंजो कमु कयो। ॿिया बि डॉक्टर आया हुन मूंखे ख़बर न आहे, आउं सम्झा हुननि पंहिंजो कमु कयो। मूं बिलावल भुट्टो साहिब खे चयो त NICVD हिकिड़ो ई तव्हां सिंध हुकूमत जो सुठो प्रोजेक्ट आहे जेको तव्हां ग़रीबनि जी ख़िदमत थिए थी, 8 लख जो इलाजु जेको आहे
माण्हू को प्राइवेट नथो करे उते NICVD में थिए थो। थर में भी उनजो यूनिट आहे, अस्पताल NICVD आहे, कोहिस्तान में न आहे। उम्मीद कयां थो असांजो कोई हितां जो MPA ज्ञानचंद साहब, मलक असद सिकंदर साहब, लालचंद साहब या ॿिया जेके पीपल्स पार्टी अॻुवान त NICVD अगरि थाणे गुलाकान में प्रोजेक्ट ईंदो त मां सम्झां थो हार्ट जा जेके पेशेंट अचनि था असांजे ॿाराड़ी मां, ॻोठनि मां या ॿिया जेके तेलका अस्पताल जा प्रॉब्लम आहे उन्हनि खे हल करणु खपनि। ऐं असांखे मौक़ो मिलंदो असां बि उन्हनि खे गुज़ारिश कंदासीं। मूं चेयरमैन साहब खे इन करे चयो त मूं चयो इहे असांजे डॉक्टर जेकॾहिं को महफ़ूज़ नथो थिए, अगरि थी सघे थो एमरजेंसी में हुनखे मिले हा त रिलीफ बची वञे हा, पर मालिक जो फ़ैसिलो, मालिक हुनखे घुराए वरितो ऐं आउं चवंदो आईंदा कंहिंजो को ॿियो नुक़सानु न थिए। सो उन लाइ ॾिसो कमु जेको न हमेशह ज़रूरत आहे। असांजे सूबे में, असांजे पाकिस्तान में कई मसइला आहिनि, नंढा नंढा मसइला। सो उन्हनि जे हल जी ज़रूरत। हींअर इम्तियाज़ मंगलार साहिब खां सुवालु कयो त हीअ वाहेगुरु फाउंडेशन करे थी, तव्हां चयो त हुकूमत छो नथी इहो कमु करे। मुंहिंजो तव्हांजो सुवालु सही आहे। डोनर सॼी दुनिया में मौजूदु आहिनि। अमेरिका में जिते तरक़ी याफ़्ता मुल्क आहे उते बि डोनर हूंदा आहिनि, कैनेडा में बि हूंदा, हिते बि हिकिड़ो इज़ाफ़ी आहे। हुकूमतनि जो फ़र्ज़ु आहे, वफ़ाक़ में हुजे, सूबे जी, उनजो कमु आहे पंहिंजे शहरनि खे सुठो पाणी ॾियणु, साफ़ु पाणी ॾियणु, हेल्थ जो सहूलियत ॾियणु, जेके बि बिजली मुहैया करणु, इहो हुकूमत जो कमु आहे। पर हीउ जेको थोरो थोरो कमु शेवा जो आहे या जेको वाहेगुरु फाउंडेशन करे पई त इहो बि इज़ाफ़ी कमु आहे। इन में बि ख़ुशि थियणु खपे। इन सां ॿ शयूं मैसेज वञनि थियूं। हिकिड़ो इहो त असां सभु हिकु आहियूं, असीं सभु बराबरि आहियूं, असां में को अमीर ग़रीबी तफ़रीक़ न आहे। असांखे अगरि मालिक ॾिनो असीं विराए ॾियणु खाइणु चाहियूं था। सो इहो मैसेज बि वञे थो ऐं इहो पंहिंजे मतभेद बि ख़तमु थिए थो, हिक ॿिए जी शेवा बि थिए थी। वो तव्हां ॾिठो जॾहिं कोरोना हुई उते केतिरा ई जेके दोस्त पंहिंजी ज़ाती हैसियत में किन पंहिंजे इदारनि जे थ्रू माण्हुनि जी ख़िदमत कई, कोस्तान जी ख़िदमत कई, सिंध जी ख़िदमत कई। ईअं ई जेकॾहिं हालनि ते त असांजो वसाइल थींदा, असां सिंधी माण्हू जेके आहियूं असुलु ऐं थोरी तनक़ीद थींदी, वेलफेयर असां सोसाइटी न आहियूं। असां सॼो ॾींहुं उर्दू ॻाल्हाईंदड़ तनक़ीद कंदा आहियूं, पर जॾहिं असांखे महत बस खपंदी आहे ख़िदमत कलक वारनि खां वठंदा आहियूं। असां सिंधी माण्हुनि अञा ताईं पंहिंजूं बसूं न वठी वठूं। सो आउं सम्झां थो हिकिड़ो ईदी बि आहे जे हीअ एम्बुलेंस, हीअ बसूं, हीअ जेट, हीअ हेलीकॉप्टर मतिलबु इहे फ़राहम कया। सो कोहिस्तान में हिकिड़ो ॿियो ईदी पैदा थींदो, सिंध में पैदा थींदो, पाकिस्तान में पैदा थींदो। त ईअं इहे शेवाऊं ख़िदमतूं कंदा रहंदासीं। वसाइल अगरि हूंदा त असां कोहिस्तान खां ॿाहिरि बि पंहिंजी शेवा करे सघूं था। असां त पब्लिक ऐं जो पंहिंजे लाइ असांजी त ड्यूटी आहे, पर जेकॾहिं तव्हां वोक जी या के ॿिए ऑर्गनाइज़ेशन जी ॻाल्हि कई त मां उनखे दोस्तनि खे इहो ॿुधायां, उन इहो हरगिज़ मतिलबु न आहे त हीउ सिर्फ़ु कोहिस्तान लाइ, उहो सभिनी लाइ हूंदो। पर जेकॾहिं वोक एॾी मज़बूत थी वई, इहो हेल्थ जेको कम्यूनिटी सेंटर ठही वियो, सुभाणे असांखे कोहिस्तान में प्राइवेट अस्पताल ठही सघे थी, थर में बि उन्हनि खे ठाराइणु खपे। ईअं हिंदू काउंसिल पंहिंजा कमु करे थी, ईअं ॿियूं ऑर्गनाइज़ेशनूं कनि थियूं। सो असां सभु सिंधी माण्हुनि खे सोचणु खपे पंहिंजी धरतीअ लाइ, धरती जे माण्हुनि लाइ। असांखे वेलफेयर सोसाइटी ठाहिणु खपे, असांखे ऑर्गनाइज़ेशन, असांखे आउं चवां थो त माण्हुनि खे मज़बूत कयो, माण्हुनि खे कारोबार हुजे, मईशत हुजे। हीअ पिनण असां न सेखारियो माण्हुनि खे। माण्हू छो कंहिंखां अहसासु प्रोग्राम पैसा वठनि, लिस्ट मां पैसा वठनि, सुठा प्रोजेक्ट आहिनि, पर माण्हू जेकर असां माण्हुनि खे एतिरो पावर ॾियूं, असां हुननि जी एॾी तरक़ी कयूं। पंजाब में एतिरी सूरत ख़राबु न आहे, छो न आहे? हुते जी ज़मीन तमामु घणी महांगी आहे, छाकाणि हुते तरक़ी तमामु घणी थिए। तव्हांजी हीअ जेको तव्हां चओ था हीअ रोड आहे, तव्हां इन रोड ठहण खां अॻु जामशोरे जी ज़मीन घणे लख एकड़ हुई, ऐं अॼु तव्हां वञी ॾिसो त तव्हांखे हिन सॼे पट्टीअ ते ज़मीन घणे किरोड़नि में एकड़ थी मिले। ऐं मां सम्झां थो असां कोहिस्तानी हिंदू हुजूं, मुस्लमान हुजूं, आउं तव्हां हिकिड़ी ॿुधायां ॻाल्हि त असांजी धरती हीअ जेकी विकिजे पई या जेके कब्ज़ा थियनि पिया, असांखे जेके अगरि मलीर हुजे, कोहिस्तान हुजे, जेकॾहिं एतिजाज थियनि था, असांखे भरपूर हिसो वठणु खपे। छाकाणि त असांजूं ज़मीनूं अगरि बिल्डर माफ़िया अहिड़ो कब्ज़ो करे वेंदा त सुभाणे असांजो हिते रहणु ॾाढो ॾुखियो थी वेंदो। सो इन मोटरवे ठहण सां, रोड ठहण सां तरक़ी थिए थी, महांगाई थिए थी, तव्हांजी ज़मीन जी उपत वधे थी, तव्हांजी ज़मीन क़ीमती थिए थी। तव्हांजी ज़मीन जामशोरे जी सोन थी वई आहे। इन सोन में हर माण्हूअ जो हक़ आहे। थर जी ज़मीन तव्हां इस्लामगढ़ कोट वञो, एंगरो अचण खां पोइ सोन थी वई आहे, हुन में हर माण्हूअ जो हक़ आहे। त उहे जेके अखियूं आहिनि
उन्हनि ते नज़र रखणु असांजो फ़र्ज़ु आहे। रुगो असांखे ही शेवायूं करणु खपनि, पर वॾी शेवा इहा आहे जो असां पंहिंजी धरती ज़मीन पंहिंजो इलाइक़ो बचाए सघियासीं, पंहिंजो अमन बचाए सघियासीं। असां सां गॾु आहियूं, हर दोस्त सां गॾु आहियूं, जिते बि असांजी ज़रूरत पवंदी। असांजो मुंहिंजी सियासत जो महवर नवाज़ शरीफ़ आहे, मुंहिंजी सियासत जो महवर मुंहिंजी धरती सिंध आहे, मुंहिंजी सियासत जो महवर मुंहिंजी सिंधी ॿोली आहे, मुंहिंजी सियासत जो महवर मुंहिंजा ॿाहिरि आहिनि। ऐं आउं जेकॾहिं अॼु हिन मंज़िल ते आहियां, हिन पोस्ट ते आहियां, त उहा कोस्तानी ॿाहिरनि जे करे, दोस्तनि जे करे ऐं पार्टी जे करे।